পঙ্কজ মেকআপ একাডেমিতে ভর্তি চলছে। প্রফেশনাল মেকআপ আর্টিস্ট হওয়ার জন্য মাত্র 3 মাসের কোর্স করে সফলতা অর্জন করুন এবং নিজের ভবিষ্যৎ গড়ুন। নিচে দেওয়া নম্বরে যোগাযোগ করুন। ऐसा देखा नहीं खूबसूरत कोई, जिस्म जैसे अजंता की मूरत कोई, जिस्म जैसे निगाहों पे जादू कोई, जिस्म नगमा कोई, जिस्म खुशबू कोई, जिस्म जैसे महकती हुई चांदनी, जिस्म जैसे मचलती हुई रागनी, जिस्म जैसे खिलता हुआ एक चमन, जिस्म जैसे के सूरज की पहली किरण, जिस्म तरशा हुआ दिल कशो दिल नशी, संदरी संदरी मरमरी मरमरी। उसने जाना कि तारीफ मुमकिन नहीं, उसने जाना कि तारीफ मुमकिन नहीं, आफरी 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 आफरी। तू भी देखे अगर तो कहे हम नशी, आफरी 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 आफरी। उसने जाना कि तारीफ मुमकिन नहीं, उसने जाना कि तारीफ मुमकिन कैसे बांधे तूने अखियों के डोर, मन में रखे चा चलाया तेरी ओर, मेरे चेहरे के शोभा जुल्फों के शाम, मेरा सब कुछ है प्यार से तेरे नाम, नजरों ने तेरी छुआ तो है ये जादू हुआ। शादाब है चेहरा उसका है या कोई माताब है, चेहरा जैसे गजल चेहरा जाने गजल, चेहरा जैसे कली चेहरा जैसे कमल, चेहरा जैसे तस्वीर भी तस्वीर भी, चेहरा एक ख्वाब भी चेहरा ताबीर भी, चेहरा गोरी अलिफ लैल भी दास्ता, चेहरा एक पल यकी चेहरा एक पल घुमा, चेहरा जैसा के चेहरा कहीं भी नहीं, मारू मारू महजबी महजबी। उसने जाना कि तारीफ मुमकिन नहीं, उसने जाना कि तारीफ मुमकिन नहीं, आफरी आफरी।
अगर तो कहे हम नशी आफरी राफरी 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 उसने जाना कि तारीफ मुकर नहीं। Da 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 da